मैं आपरे बीच में 300 किलोमीटर चलार आया, पाछो जाणो म्हारे भी हारे कोनी। आई तो गया, पाछो जाणो, मने भी विश्वास कोनी, घरे पहुंचूं कि नी पहुंचूं, कांई ठा मार्ग में भी बोर बचीड़ो। यार सीधा अखबार में ही आवां। थे केवो रे, ठावो कलड़ो मिनखड़ो, एक रात में सिरमंड भेळी कराई दी, पण राम जी राख्यो कोनी की परो। इण वास्ते कहूं, जिंदगी रो एक पल कोई भरोसो नी। मैं तो कहूं, ए जगह यहां गौशाला में नाख दो। हाल ही मौको है भाई जी। बाबू 5 साल को चारो दियो, थे ही दे दो 2-2 साल को, कूतर ने खाखलो। कठी बीजोड़ो वे तो ही नाख दो। जय हो भाई डूंगर भाई। लारे घणा जणा मोटा मोटा जागीरदार बैठा, कांई करो, माया तकिया में पड़ी, सेल टैक्स वाला पकड़ी, नींद कोनी आवे। घणा रुपया घर में भेळा वे, बांके घर में माछर बड़गो वे तो आयो, आयो कोनी, माछर आयो। मर जावां हार्ट अटैक रा झटका में। इण वास्ते कने वे जकी लार नाख दियो। अठे नी नाखो, शफाखाना में नाखणा पड़ी। 80 बर को डोकरो शफाखाना में भर्ती वियोड़ो और पछे डॉक्टर ने केवां, पैसा भले कताई लाग जावे, पण म्हारा दादा ने। क्यों दादा ने ले जा नरेगा में जोती? मरदा ने डेढ़ ने 3 महीना विया, होरो बैठो अठे। इण वास्ते ये मौका वापिस आने वाला। महात्माओं ने कहा, मनवा पंथड़ा दूर आडी पड़ी रात, अरे नहीं जाणे कांई होवेला उगते उगते। सुबह क्या होने वाला किसी को खबर नहीं है, न तो थाने ठा है, न मने ठा सुबह कांई वेणो है। झूठा वादा नहीं करना कि मैं जीवतो रेगो तो थारे कने आऊं। झूठो वादो किसी से ना करे, वादा करे परमपिता परमात्मा से, हे प्रभु तूने मुझे मानुष तन दिया है, तो मैं जीवतो रेगो जिते थारो नाम, मैं जीवतो रहूं जिते थारो नाम लेऊं, और मैं जीवतो रहूं जिते माँ बाप की सेवा करूं, और मैं जीवतो रहूं जिते गौ माता री सेवा करूं। वो वादो भी भगवान सूं करो, थारा म्हारा हूं कांई वादा करे? वादे तो अक्सर टूट जाते हैं, क्योंकि मैंने देखा प्रॉमिस टूटता हुआ। वादा एक कप कांच की गिलास होती है, फिसली गई, इसलिए कभी प्रॉमिस मत करना। I promise to you coming soon after that 15 minute, क्या पता रास्ते में भी। हाँ? भाई जी, बिचूं ऊठ में जाओ, दो दो कट्टा देन जाओ, दो दो कट्टा। एक पंखो ही दे दो भले, बिना ताड़ियां वालो दे दो, ताड़ियां मैं ले आऊं। एक एक हाजरी दे दो, एक एक हाजरी। घरे जाओ जका निवेदन है, एक एक हाजरी देन जाओ गौशाला में। बढ़िया गौशाला बन गयो आपरे, भगवान की बहुत असीम कृपा हुई, गौशाला बन चुका है। रोहतास का ये इतिहास है कि एक रात में गौशाला बना है। ये रोहतास के लिए सबसे बड़ा इतिहास की बात है। गौशाला बनाने में लगभग 12 महीना 2 साल लागे। हाँ, थे लेट पहुंचे हो, आज अठे इतिहास बन गयो। माथा रो बोर, 3 तोला को बोर दे दियो लारे बाई जी, बे बैठा वैन में, अठा की बेटी वैन में बैठिया, 3 तोला को बोर में कादर लागोड़ी, अरे पछे क्यों गोगरा झड़ियोड़ा ने कांई पूछो बातां। हाँ। अब मत दीजियो, अब कोई हिम्मत करोला, अब धोता पेगी। भाई बात में तो बात रात ही गई है। कई मन में होचे बात दे ही नहीं, कौन सो रुपया और देवे है? क्यों म्हारे कोई हमटावणी थोड़ी करनी है। अब कोई देवण वाला हिम्मत मत करजो, अब तो कोई देवो तो सिरमंट रा कट्टा दे दो, जो गायां रे बापड़ियां रे। हाँ। बोलो गौ माता की, बोलो श्री गौ माता की। हाँ। अवे नी, अवे नी म्हारा। ए जी किशन कन्हैया थाने भगत बुलावे वो, ए सांवरा बेगो आव। ए आवी आव म्हारा, ए किशन कन्हैया तने भगत बुलावे रे, ए सांवरा बेगो आव, आव, आव। बोले गौ मात की, की। जियोला भाई, जियोला। ओ तीजो दुखड़ो ये दुनिया में बाबा बूढ़ा ने परणावे वो। अरे तीजो दुखड़ो है दुनिया में बूढ़ा ने परणावे रे। ए जी बूढ़ा रे गळा में बांधे वो सेवरिया, लोग हसावे ओ। सांवरा बेगो को आवे। ए बूढ़े रे गला में ओ बांधे सेवरो, लोग हसावे रे, ए सांवरा बेगो आव। आवो नी, आवो नी मारा किशन कन्हैया रे, किशन कन्हैया थाने भगत बुलावे, ओ थाने रोजास में बुलावे, ओ सांवरा बेगो बेगो आव। अरे सामी आवे मारा ए किशन कन्हैया, तने रोजास में बुलावे रे, अरे सांवरा बेगो आव। अरे मिलन। भाभी मनीष मुंडेल, एमएल बाबू। ओ अदुवंती आवे, सतवंती आवे वो, सब सती केवावे वो। ए अदुवंती आवे, ए सतवंती आवे। भाई, थोड़ो माइक नीचे पकड़ो। सब सती केवावे वो। दासी जाण पर कृपा कीजो, जस मीराबाई गावे वो। सांवरा बेगो आव। ए दासी जाण मापे ए कृपा कीजो, जस मीराबाई गावे रे, ए सांवरा बेगो आव। अरे आवो नी, आवो नी मारा किशन कन्हैया वो, मीरा रा घनश्याम थाने रोजास में बुलावे रे, ओ सांवरा बेगो आव। अरे आवे, आवे मारा ए किशन कन्हैया, तने भगत बुलावे रे, ए सांवरा बेगो आव। ओ सांवरा बेगो आव। बोलो श्री गौ मात की, बोलो करणी मात की, विश्वकर्मा भगवान की, बोलो अजमलगर अवतार की, वीर पाबूजी राठौड़ की, बोलो तेजाजी महाराज की, रामा राजकुंवर की। बहुत बहुत धन्यवाद। देखिएगा, अपने बीच में बहुत लंबी दूरी तय करके पधारे हैं श्रीमान सरदार जी मुंडवाड़िया, सावसर किशनगढ़, जोरदार तालियों से स्वागत। लालचंद जी बरकेशिया पातोड़ी और सूरज भाई चौधरी, सावसर किशनगढ़, आपकी ओर से 11,000 रुपए गौ माता के सपने पर जोरदार तालियों से स्वागत। किशनगढ़ से पधारे। देखो, रोजास की धरती का बहुत बड़ा भाग्य है। 5,000 रुपए श्रीमान सत्यनारायण जी जांगिड़ दिल्ली वालों की ओर से गौ माता के सपने में भेंट। वाह भाई वाह। हाँ जी, हाँ, स्वागत। कार्यकर्ताओं से निवेदन है, साफ है लेके आए। 100 रुपया भंवर जी पालड़ी, आपकी ओर से गौ माता के सपने में भेंट। हाँ जी, जय हो। सूरज भाई यहाँ के जवाई है, क्या बात, वाह भाई, जवाई लक्ष्मण खड़े हो जाओ। अरे वाह भाई पावणा, लाओ भाई साफा लाओ, आओ पावणा पधारो, आओ लाल सिंह जी आप भी पधारो, आओ पधारो। ये ले आओ भाई, थोड़े कार्यकर्ता अलर्ट रहे, कार्यकर्ताओं से निवेदन है, चाय पानी में सब अलर्ट रहे। हाँ, थोड़ी फुर्ती राखो पगां में। यूं हळो लाओ जण गौशाला दौरो पाणी में। हूँ तो मटेरियल भेळा करा सूं, चूनो सीमेंट मानूं, हाँ। थोड़ो गोडा में गरो राखो, मेथी रे लड्डू खायोड़ो वेजो। थे तो यूं बेहो नरेगा में चौकड़ियां खोदर आयोड़ा हो। 5100 रुपया लालचंद जी थावड़ा, बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत साधुवाद। सरदार जी मुंडवाड़िया और लालचंद जी नहीं आए, बहुत बहुत धन्यवाद। 10 कट्टा सीमेंट। बहुत बहुत धन्यवाद सरदार जी आपका। अरे भाई साहब, म्हारा कठे भाग है, थे किशनगढ़ चला रहे तक पहुंचे हो, म्हारा बहुत बड़ा भाग्य है। हाँ, बहुत बड़ी कृपा है कि मैं आप दोनों के बीच में तीसरा भाई और मिल गया हूँ आपको। हाँ, बहुत बहुत धन्यवाद। 10 कट्टा सीमेंट का गोपाल जी जांगिड़, मुंडोता बाजवास। दो सीमेंट का कट्टा रामूराम जी रोजास, दो कट्टा संतू जी मोड़ी, पांच कट्टा रतन जी पालड़ी, 51 पौधा, 51 पौधा, क्या बात। गौशाला में पौधा भी लगाएंगे, 51 पौधा गुप्त दान दिए, बहुत बहुत धन्यवाद, उनके लिए तालियां बजाएं आप। गौ माता ठंडी छाया में बैठेगी। कांई? भारमल जी धूण, मनोरी निवासी, चार टोली, चार टोली भाटा। हाँ, बोल दिया। भारमल जी धूण, चार टोली भाटा। अबे वो हेठा। एक कार्टून, हाँ, भारमल जी धूण। बाकी नंबर भी लिखता रहिजो ना सबका। एक कार्टून गुड़ प्रति महीना, मातेश्वरी। अरे हाँ सा, 2 मिनट हेठा बेवो। नंबर इतना वेगा देवो तो भाटा किसी अब रात रा लावो तो। एक कार्टून गुड़ प्रति महीना मातेश्वरी फ्लोर ऑपरेटर कैलाश जी काला। एक खल की बोरी ओम जी चारण, दो खल की बोरी जेठू जी मेघवाल। दिलीप सिंह जी पुनावत, जेसीबी ऑपरेटर रोजास, आपकी ओर से 5 घंटा जेसीबी रा भरेला, जेसीबी वेगी 15 घंटा। पांच पंखा दिया मां सती टेंट हाउस बाजवास की ओर से। पांच पंखा, वे भी बजाज कंपनी रा, कलर वेणो भूरो। अब वो कूंटिया लागोड़ा। हाँ जी, बहुत बहुत धन्यवाद किशनगढ़ सांवसर। एक मिनट, एक मिनट। हाँ। हाँ, हाँ, बहुत बहुत धन्यवाद। ये महाराष्ट्र जगह दिया, जगह जेठमल जी री पोतियां। हाँ, लालचंद जी दिया थांवलाला। जय हो, जय हो, कृपा होगी साहब। जेठमल जी दातार, लारे पोतियां ही दातार, पोता ही दातार, जय हो। देखो कृपा भी है। फोटो सही ले लो नी हो, बढ़िया भीत माथे कोरे जेड़ी ले। पंखा वाली मत लीजो, भीत वाली ले लो कभी। बहुत बहुत धन्यवाद है साहब। हाँ, ले लियो नंबर। आराम हो। बढ़िया थप्पी देन लाइजो भाटा हो। भाटा में कंजूसी मत करिजो। हाँ, हाँ। भाटा बिना चक्की वे जड़ा धड़ा फट। हाँ, दूजो कईं नी चाहिए। भाटा में कंजूसी वेगी नी, दूजी बार नाचो तो लगो नेट। हाँ। थे खुद बाडो ना। हाँ, यूं बीचू करो तो। क्या मैं खुद बाड हूँ? बाड घंटा पूरा है। बोलो गौ माता की। एक मिनट, डायरी में लिखो, डायरी वाले भाई साहब, डायरी। वीर तेजा। कौन है जनरेटर वाला? छोटू राम जी गोदारा की ओर से आज के जनरेटर की व्यवस्था बिल्कुल फ्री है, जोरदार तालियों से स्वागत। और जितना लाइट का डेकोरेशन है, वीर तेजा लाइट डेकोरेशन भाई सुरेश जी कुड़िया की ओर से निशुल्क सेवा, वीर तेजा लाइट डेकोरेशन के लिए बहुत बहुत साधुवाद। टेंट, मां सती टेंट हाउस बाजवास, भाई रेखाराम जी गोरा, रत्ना जी कड़वा और शंकरलाल जी, कालूराम जी समरा, चेनाराम जी समरा की ओर से निशुल्क सेवा है। टेंट हाउस, मां सती टेंट हाउस बाजवास, तुम रक्षक काहू को डर मेरा, मेहंदीपुर बालाजी। सिमुदास जी वैष्णव रोल चंदावता ने, जो सूरत में रहते हैं, दो कट्टा सीमेंट का भेजा आपरे गांव री गौशाला में। हाँ, बहुत बहुत धन्यवाद। 50 कट्टा सीमेंट का रेवत सिंह जी भाटी रोजास वाला की ओर से। आ बण गयो हॉल, आ बण गई ठाण। अब कांई चाहिए? ट्यूबवेल वेगी। अब कांई? अब पंखा। गर्मी आयगी, अब चाहिए पंखा। अब पंखा है, पछे गौ माता रा बिसलेरी बोतलां। डबो एक मिनट, मोटी गोली बताओ। 1100 रुपया टीना जी जांगिड़ सोजत। टीना जी? हाँ, टीना जांगिड़ सोजत, जिला पाली, RJ 22। 10 कट्टा सीमेंट का मंजू देवी जी पूनावत गिरधारी जी, 2 कट्टा तारू देवी जी केकिंग। तारू देवी जी? केकिंद्रा तहसील जैतारण जिला पाली। हाँ, केकिंद्र धके, केकिंद्र भीषण पे नंदी। हाँ, हाँ। 2 कट्टा सीमेंट का पिंकी कंवर जी, माल सिंह जी, 2 कट्टा शिवकरण जी दरोगा, रावणा राजपूत, JCB वाले हैं। और 10 दिन गाय री सेवा करण रा जोरदार तालियों स्वागत। पांच पाणी रा टैंकर कैलाश जी, काला रोजास, 500 रुपया, टोली भाटा, हजारी महाराज निंबोला। एक कमरो, 13 पट्टी रो। शक्तिदान जी नाडीवाला बेरा, जोरदार तालियों स्वागत, 13 पट्टी रो कमरो। 500 रुपया भंवरलाल जी काला की ओर से, वाह भाई वाह। जयदेव जको कियो, वो बैठो जयदेव। हाँ, वो बैठो लारे। पहले कियो 2 घंटा JCB, अब कर दिया 5 घंटा JCB free गौशाला में। वाह भाई वाह। 5 कट्टा सीमेंट का लक्ष्मी जी और 2 फीट सांड बाबा की मूर्ति जागण सहित श्रवण जी मेघवाल रोजा, जोरदार तालियों स्वागत। 2 फीट की मूर्ति, मूर्ति पर चौंतरो कोण बणाए? चौंतरो ही चाहिए। सांड बाबा री मूर्ति। आप श्रवण जी ने पूछो, आज श्रवण जी अठी बैठा, बाने पूछो। हाँ, हाँ, श्रवण जी थोड़ा नेड़ा हो सा। श्रवण जी थोड़ा नेड़ा आइयो, सांड बाबा री कृपा होगी है, टेंशन मत लियो। अरे वाह भाई, हरजी भाटी बुलाओ, बाबा रामदेव बेगो आओ। जय हो, एक बार तालियां बजाओ श्रवण जी वास्ते। कृपा होगी है श्रवण जी री आज, बाबा रामदेव जी री असीम कृपा हुई है। देखो सांड बाबो न्याल करिया, जय हो डोकरा री, धोक दे रहा होता। माल सिंह जी कियो JCB 4 घंटा ही पण कर दिया 5 घंटा। ये दोनों JCB वाला मन लागे JCB छोड़ नी जा सके आज। मामलो कंपटीशन में उतर गया। आओ भाई श्रवण जी, ऊपर आओ। एक माला लाओ, एक माला लाओ। साफो माराळो पेराऊं, दबो दो। साफो माराळो पेराऊं। मुकेश जी ऊभा हो। हाँ। हाँ, थांको साफो बठी राखो। और साफो मैं मारी तरफ पेराऊं। सांड बाबा री मूर्ति, चूतरो, जागण। थोड़ी कृपा करो देखो भगवान। जय हो, जोरदार ताली स्वागत। बढ़िया सांड बाबा रे चूतरो बणेला, चूतरा माथे 2 फुट री मूर्ति, अर मूर्ति पछे रात री आज तेजा लाइट लागोड़ी, ओई सतियालो टेंट लागोड़ो, श्रवण जी देरेला होकड़। बोलो गौ माता की। पेराओ साफो, थे पेराओ। संता थे पेराओ, थारा हाथों ओपे। ओ घालो खाक में। जय हो। बोलो रे महाराज कुंवर की। आवी कृपा, वाह भाई श्रवण जी, बहुत बहुत कृपा करियो बाबा री। वाह भाई, अब पधारो बोले। हाँ। दो पंखा और साफो नवड़ो राखजो। हाँ, घरे जाओ जिते। दो पंखा श्याम सुंदर जी जांगिड़, महाराष्ट्र। अंबाजोगाई, महाराष्ट्र में रेवे। बाने को दो पंखा कहीं दिया। 15 मंगाई ले किशनगढ़ हवे। हाँ। 15 पंखा किशनगढ़। हाँ, पांच पंखा। अरे बाने कहिजो, पंखा ही बजाज कंपनी रा वेणा। बाकी पूरा पतला रे गायां री हवा नी आवेला। हाँ, महाराष्ट्र कुण रेवे? हाँ, बजाज कंपनी रा। बाकी पंखा री हवा गायां रे नी आवे, मिनखां रे घणी आवे। क्यों गाय पूंछड़ो फेरे तो माइयां घणी आवे। बजाज वाले री हवा चोखी आवे। 1100 रुपया हरदेव जी ढाका पीलवा, 1100 रुपया बुधाराम जी पीलवा, 5 कट्टा सुरजकन जी माकड़ चारणास, 10 कट्टा सीमेंट का महादेव साउंड थाटा। बहुत बहुत धन्यवाद। एक ट्रोली बजरी मंगललाल जी भार्गव रीड़, 551 गोविंद जी गुर्जर हलवाई, 1100 रुपया सुआराम जी रोजास, 10 कट्टा सीमेंट का सोदान जी नारायण जी रोजास, 2 कट्टा संताराम जी राबड़िया, 2100 रुपया पूनमचंद जी रोजास, शिवम एंटरप्राइज थावड़ा, दो ट्रोली भाटा बीरबाराम जी भींचर, 500 रुपया रामनिया जी भींचर, आमली वेरा जेतियास, 500 रुपया नारायण जी नाइक जाखेड़ा, 200 रुपया प्रताप जी समटिया, 100 रुपया गुप्तदान गौ भक्तों की ओर से सप्रेम भेंट। वाह भाई वाह, देखो कृपा हुई है। थोड़ा हटो, थोड़ा। बोलो देवधणी दरबार की, बोलो आसिंद के लाल की, बोलो भूणा जी का भीर की। जय हो, जय हो। 5 कट्टा सीमेंट का दशरथ सिंह जी, सन ऑफ लक्ष्मण जी, आपकी ओर से गौ माता के गौशाला में सप्रेम भेंट दिया। बीचो उठजो मती हो। हाँ, कमरो बण गयो, ट्यूबवेल खुद गई, हॉल बण गयो यार, सांड बाबा के। पंखा आ रिया, अबे थोड़ी गौ माता रे पंखा री जरूरत है। जय हो सूरज भाई की जय हो। बहुत बड़े भामाशाह पधारे किशनगढ़ की पावन धरती से सूरज भाई, बहुत बड़ी कृपा हुई आज। ए आया पंखा। जय हो, जय हो। आयगा पंखा। जय हो, जय हो। मैं क्यों किशनगढ़ मंगाया हूँ पंखा, आयगा। जय हो। ये भाई ने मेरे लिए, एक भाई भाई का प्रेम होता है। आइएगा भाई साहब, बहुत बहुत धन्यवाद। पधारो, बैठिए। जहां भी जागरण होती है, ये पूरी किशनगढ़ की टीम, 25-30 जनों की पूरी टीम है। सूरज भाई, सुनील भाई, पूरे भाई साहब की पूरी टीम। बैठिएगा भाई साहब। पांच पंखा कंचन बाईसा आंगनवाड़ी कार्यकर्ता री ओर सूं गौशाला में सप्रेम भेंट। अर बे भी फेरू बजाज कंपनी रा, अर कलर भी भूरो। क्यों धोळा धोळा खराब घणा वे। हाँ, माखियां घणी वे, भूरो कलर ठीक रहे। मैल वे तो ठीक है कोनी। आप ब्राउन ब्राउन, बहुत बड़ी कृपा।